फ्रेंड्स, आज हम दूगो गाना के रिव्यू करें, अहिरान के लाठी और ब्राह्मण के। प्रणाम दोस्तों, हम ही जीता रिया रउआ सब देखा तनी भोजपुरी मरीचा। फ्रेंड्स, ये मरीचा खाए वाला ना है, रगड़े वाला है। अगर भोजपुरी भाषा से प्यार बा, भोजपुरी सुनल पसंद बा, तो आज ही हमारे चैनल के सब्सक्राइब करी। तो फ्रेंड्स, बात कइल जाओ सबसे पहले ब्राह्मण सॉन्ग के। रितेश पांडे के द्वारा ये गाना गावल गईल बा। एमे ब्राह्मण के बारे में खूब वाहवाही कइल गईल बा कि ब्राह्मण का कइले बा, मतलब ब्राह्मण शान है हिंदू के, सब ठीक बा भाई। लेकिन आज भोजपुरी में जो जातिवाद प्रमोट होता, का एमे प्रमोट नहीं करत जातिवाद। तू JNU के लेके ई गाना बनैला, हम तार समर्थन करता नहीं कि होके के चाहिए। जौन तार बुराई करता ओकरा के जवाब देवे खातिर ये सब काम कइल जरूरी बा। लेकिन रितेश पांडे, तू ई गाना के माध्यम से जातिवाद के बढ़ावा देता रहा और कुछ ना हो सके कि तारी गाना के ब्राह्मण समाज प्यार करो, खूब सुनो, लेकिन और समाज के लिए, बिहार के लिए ई तार गाना एक घातक सिद्ध होई। वो तू ही नहीं कह कि जातिवाद प्रमोट करेला। बिहार के छोटा बड़ा सब सिंगर जातिवाद के प्रमोट करेला। पवन सिंह होको, खेसारी लाल यादव होको, सब केहू। तो फ्रेंड्स, एगो बात कहे चाहेम कि संगीत, फिल्म, ये सब मनोरंजन खातिर है, समाज के जागरूक करे खातिर है, समाज के गड्ढा में गिरावे वाला ना। एकरा बाद में हम नाम लेवे चाहेम टुनटुन यादव, एगो गाना निकलने वाला अहिरान के। तो ओमे जौन राजपूत समाज के टारगेट लेके ये गाना बनावल गईल बा। ये उचित नहीं कि हम जातिवाद का समर्थन ना करेनी। और जो बिहार में जातिवाद चलता, शुरू से लेकर आज तक जातिवाद चलता, आज ना तो काल ये ख़त्म हुई, लेकिन कब ख़त्म हुई ये केहू के मालूम नहीं है। लेकिन तहरा जैसन सिंगर रहते हुए जातिवाद कहियो ख़त्म ना हो सकल बा। काहे कि इस तरह के गाना तनी लोनी का सोच के बनावेला लोग कि समाज के का रास्ता देखाव तरह लोग। फिल्म एगो माध्यम है समाज के जागरूक करे खातिर, लेकिन तू समाज के तो दिशाहीन करत रहा, दिशा से भटकावा तरह। बिहार में जो राजनीतिक दल बारा सन, वो कनियों के जातिवाद शुरू से चलल आइल बा और आज जो जातिवाद के लेकर ही इलेक्शन लड़ल जाएला। लेकिन जातिवाद नहीं के ख़त्म भाई। वो छोट जात हो को, बड़ जात हो को, कोनो जात के आदमी हो को, सब में जातिवाद कूट कूट के भरल बा। तो कम से कम इस संस्थान के छोड़ द लोग, ई मनोरंजन करे वाला संस्थान है, तो एमे जातिवाद जेंगो परोसत रह लोग, वो उचित नहीं खे, ठीक नहीं खे। तो बड़ा सिंगर जोन दूगो बा, पवन सिंह, खेसारी लाल यादव, कम से कम ई बारे में सोचे के चाहिए कि तहनी लोग एक बड़ा स्टार बारा लोग, लेकिन तहनी लोग अपना नशा में चूर बारा लोग, नशा में मस्त बारा लोग। ये तहरा इस सब चीज़ से कोनो मतलबे नहीं है। सुधर जा लोग, ना तो जनता जब सुधारी तब कहियो के ना रहबल। तो फ्रेंड्स, जातिवाद के समर्थन कइल ठीक ना है। जे जातिवाद के समर्थन करता ओकर विरोध कर लो, अगर अपने आप के बिहार के आगे बढ़ावे चाहता रह लोग तब। तो चलो फ्रेंड्स, यहीं वीडियो देखे खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब करी। और जरा हमारा बात से खराब लागल हो, दुख पहुँचल हो, वो कमेंट के माध्यम से हमरा के जाना सकल बा। और अच्छा लगल बा तो पे कमेंट करो लोग। तो चलो फ्रेंड्स, अगला वीडियो में फिर से मुलाकात हुई। जय बिहार, जय हिंद।